अकबर दिलवाणी की रिपोर्ट मुताबिक ठट्टे शहर के मुख्तलिफ वार्डन की घिटियुनि तोड़े प्लाटन से गैर कानूनी कब्जा तोड़े हद तकलीफ़ जारी। शहरी सख्त परेशान। घिटियूं बंद थियण करे शहरियुनि के जनाजा घरनि खां कढण में भी मुश्किल बणिजी वियो। शहरियुनि जो एहतजाज इंसाफ़ जो मुतालबो। उन सिलसिले में ठट्टे शहर के वार्ड नंबर 5 भुटवाणी महल्ले जो रहवासी ज़ाहिद शेख ऐं राजा राही लारफाणी दाहींदे इल्ज़ाम हणंदे चयो त संदसि घर वटां 12 फुट जी वॾी घिटी गुज़रंदी हुई, जंहिंमां गाॾियूं गुज़रण सां गॾु सैयद एजाज अली शाह शिराज़ी जे दौर में उन जे नवाबी जुलूस भी इन घिटीअ मां गुज़री ओझरी मस्जिद ताईं पहुचंदो हो, जंहिं घिटीअ ते कुछ वक़्त खां वठी इरशाद शेख, अयाज़ शेख, सज्जाद शेख वारनि उन घिटीअ ते कब्ज़ो करे उन घिटीअ खे सोढ़ो करण समेत ज़ाहिद शेख जे घरवारी घिटी जंहिंमें मस्जिद पिणु मौजूदु आहे उन ते गैर कानूनी दुकान ठाहे घिटीअ खे बंदि करे छॾियो आहे, जंहिंमां खेनि अचु वञ में सख़्त मुश्किलातूं पेश अची रहियूं आहिनि, जंहिंमां माण्हू पैदल बि हली नथो सघे, जितां जनाज़ा कढण बि मुश्किल बणियल आहे। जिन संदनि घरनि भरिसां लॻल बिजलीअ जा पोल बि किराए कढाए ॿाहिरि ॿियनि माण्हुनि जे प्लाटनि में लॻाए छॾिया आहिनि, जंहिंजूं दाहूं डीसी ठट्टो समेत इंक्रोचमेंट पुलिस खे ॾेई चुका आहियूं, पर अञा ताईं का बि कार्रवाई नाहे थी सघी।